तेंगोन अक्कुन एन कि एकासे रअदन, एन्दरा नलख नना लगदन, तो नीम इदिन मानिम नीम ने मेना बेद्दर नखअन। तो अक्कुन एरदन एन, एन्दा बग्गे आलर इसन जोड़रआ लगनर, और बढ़िया ती अंड़साली का मा अंड़साली है आवाज गुट्ठी, होले अदिन तनिक नीम कमेंट ननके तेस। तो अक्कुन एरदन एन, ओन्टा दुई झन केम जोड़रर होले बढ़िया कत्था मनो। ऐसे तो अक्कुन ई वीडियो रिकॉर्ड मनो कालो यूट्यूब नू, होले अदिन हूँ नीम एरा ओंगदर, और बढ़िया ती अदिन नीम तो कत्थन एन उइया गे ओरे नन्दन। एन गा बढ़िया रअदन अक्कुन, और अक्कुन इसन एम्है पद्दा खड़ा नू का जितना भी आलर रअनर पद्दा नू, होरमार किम अक्कुन रोपा गुट्ठी नू, रोपा डोभा नू बेड़ारका रअनर, नेखा नेखा रोपा मंजा केरा, नेखा रोपा मल्ला मंजका, और रोपा नेखा मंजा केरा आर गे गा बहुत बढ़िया लग्गा लगी, और नेखा रोपा बछरकी रई आर गे गा कटिकी मेहनत नन्ना मना लगी। तो नीम अख़आ बेद्दर ख़ान कि एंग्है रोपा गुट्ठी मुंजुरा का मला। नीम ढेर बग्गे वीडियो गुट्ठी ईरकर कि एन सारे गुट्ठी छिटा लक्कन बआ, और अदी ख़ोख़ा नू उसकम, रोपा गुट्ठी दिकम, डंडी हूँ मेन्ताचकन, नीम मेंजकर ख़ान कि डंडी गुट्ठी एकासे एकासे पाड़नर ई रोपा लहरा नू, और खास करके रोपा ख़ाल नू अबड़ा गुट्ठी डंडी एन मेन्ता ने निमन एन भरसक एन प्रयास नंजकाचकन। तो इसन अक्कुन इदा ओन्टे से जुड़रस बआ, अमर एक्कास ईस बअदस शायद ही। हाँ, तो एंग्है रोपा गुट्ठी जमा मुंजुरकी रई अक्कुन। बग्गे उल्ला मल्ला मंजकी इदा 2-4 रोज केला मंजकी रई, और 2-4 रोज पहले में एंग्है रोपा गुट्ठी मुंजुरकी रई बआ। तो निमन एन ओन्टे खास कत्था हूँ तेंगोन एन कि एंग्है ओन्टे फेसबुक पेज रई, आद हूँ कुँड़ुख़ पीपल चैनल ही नामे तिम रई, और अन्नु एन इन्नेला खास करके एंग्है गुसन कमेंट बरई मला, जितना भी आलर एंगन एरनर और एंग्है वीडियो गुट्ठिन एरनर, तो अबड़ा नू कमेंट गुट्ठी बरई, और अबड़ा कमेंट नू एन्दरा एन्दरा कमेंट बरई, अबड़ान इन्नेला एन फेसबुक नू लिखादन कि एन एदा लगदन आलर हिन कि अबड़ा कमेंट ही एन्दरा एन्दरा प्रतिक्रिया आलर ही बरई बआ, एन्दरा एन्दरा सोच आलर ही दिमाग नू कुन्दुर हुई। तो अबड़ा गुट्ठिन एन एरा बेद्दन, औंगे कमेंट गुट्ठिन एन लिखादन बआ, हिन्दी नू लिखा लगदन अक्कुन, और अदी कियन कुँड़ुख़ नू अदी कुछ कुछ एन एंग्है प्रतिक्रिया चिआ बेद्दन एन, एन कटी कटी चिदन एन, बग्गे गा मा चिदन। तो हाँ, इसन इदा जूरी शत्रुधर, ईस बअस, "Hi, I am from Assam." हाँ, निंगन आसाम ती एरा लगदय, निंगन ढेर बग्गे जोहार और जय मूल निवासी। और दव लेखे रखे। और जे भी अक्कुन बरसात उल्ला नू नलख गुट्ठी नना लगदय नखान, तो बढ़िया ती अदिन दव दुरु ननके। तो निमन तेंगादन एन कि फेसबुक नू एन जे कमेंट गुट्ठी बरई मला, अबड़ा गुट्ठी लिखादन कि एरा बेद्दादन कि आलर ही प्रतिक्रिया एन्दरा रई। जे भी कमेंट बरई, चाहे तो दव सोच ती कमेंट लिखनर, चाहे तो मलदव सोच ती, एन हुरमी कमेंट नन एन पढ़दन एन, चाहे तो यूट्यूब नू बरई, चाहे तो फेसबुक नू बरई। और इंस्टाग्राम नू हूँ एंग्है चैनल रई कुँड़ुख़ पीपल ही नामे तिम, लेकिन एन इंस्टाग्राम नू एन बहुत कम कादन एन, और इंस्टाग्राम नू अक्कुन तनिक तीन तीन अड्डा काम नन्ना तनिक मुश्किल मनी बआ, बहुत दिक्कत मनी। तो एंग्है गुसन ढेर बग्गे आलर एन्दरा एन्दरा मेन्ते रअनर, अन्ने गुट्ठिन एन तेंगदन एन। लेकिन अक्कुन जे भी, जेतना भी एंग्है गुसन कत्था मेन्नर मला हुरमी ती बग्गे धरम और जाति ती, हुरमी ती बग्गे आलर इबड़ा नू कंफ्यूज हूँ रअनर और इबड़ा कत्थन मेन्नर हूँ बआ। और अक्कुन एंगन अक्कुन लाइव एरा लगनर ढेर बग्गे आलर, तो नीम एस्ते एस्ते की एरा लगदर नखान, तो निमन जमोरिन एन्ने बग्गे आलर नीम बरचकर केरकर, तो निमन एन होरमा आलारिन एन एंग्है तरती के एन जोहार बअदन, और निमन होरमारिन एन जय मूल निवासी बअदन एन। और इन्नेला सावन हूँ चलरआ ली बआ, होरमा आलर जेतेक भी आलर जे हिन्दू धरम मन्नर, आर जमर काला लगनर एकसन एकसन बाबा धाम गुट्ठी काला लगनर, एकसन अमरनाथ, एकसन बद्रीनाथ ही यात्रा नना लगनर। तो दव लेखे ननके जे भी आलर, जेतना भी आदिवासी आलर गुट्ठी, एकसन के धरम यात्रा गुट्ठी नना लगदर मला। चाहे तो एम्है कोड़ा नू सिरा सीता दिकिम बरनर, आर गुट्ठी हूँ दव लेखे बरके, और एकसन के हूँ नीम कादर मला, बढ़िया ती कालके, और बढ़िया ती धीरे ती कालके, और दर्शन गुट्ठी बढ़िया ननके, और अदी ख़ोख़न किर्रके। लेकिन एन निमन एन तेंगा बेद्दन एन कि अक्कुन जेतने भी झारखंड नू का छत्तीसगढ़ नू आदिवासी रई मझी नू बहुत प्रकार ही कत्था मना लगी बआ, बहुत प्रकार ही झगड़ा झट्टी मना लगी। नाम एरा लगदत कि सरकार नम्है कत्थन मल मेना लगी, और अगर नाम सरकार नन मल मेनतोत होले नेकन मेनतोत। सरकार तिकिम गा हुरमी नम्है आयो बाबा बअना से मनी बआ, और नाम होरमत मिलरदत जुलरदत कि नाम चुनाव नन्दत कि सरकार हूँ कमदत बआ। तो एन्ने लेखा हनी उर्मी चीज मनी बआ। तो अक्कुन जेतना भी आदिवासी रई मझी नू उर्मी प्रकार ही जे समस्या रई, समस्या गा हुल्लो तिम बरआ लगी बआ। आदिवासी रई आ समस्या ती समय समय नू लड़ते बरचकर, अक्कुन ता आलर हूँ जितना भी आलर एकदम लड़ा लगनर किम। और आदिवासीर पछली किर्रो आलर मलनर, आर तम्है सवंग, आर तम्है बुद्धि, और तम्है आर तरीका ती आर हुरमी प्रकार ही दुख ती आर लड़नर बा, और हुरमी प्रकार ही संघर्ष आर जिंदगी भर आर पीढ़ी दर पीढ़ी लड़ते बरआ लगनर। एन्ने एन्ने कत्था गुट्ठी बहुत प्रकार ही मना लगी। और एन भरसक ती एन एरा बेद्दन एन कि होरमा आदिवासीर ओन गोट एकासे मनोर आ तरीका नमा गे बेद्दना हिके, और आदिवासीर जितना भी सवंग और बुद्धि ती हूँ आर परदनर नेकान, और जमोर ओन गोट मनर की उज्जुनर बिज्जुनर नेकान। तो एन्ने लेखा बढ़िया सोच अगर नम्है समाज नू अगर परदू कुन्दतू आलर रअनर, बढ़िया सोच नन अगर बीड़ू आलर रअनर होले नम्है समाज हुरमी ती बढ़िया परदो। लेकिन ओन्टे कत्था एंगन कमेंट नू बआ लगियर कि आदिवासीर अगर तम्है मझी नू एकला सीमित रओर होले दुनिया नू उज्जना ही कोई मतलब मल्ला, और दुनिया नू अक्कुन दोसरा दोसरा आलर गने, दोसरा दोसरा समुदाय, दोसरा दोसरा समाज, दोसरा दोसरा धर्म ता आलर गने, आर गने नम्है अक्कुन कछनखरना, उज्जना ओक्कना, आर संगे संगे नलख नन्ना मना लगी बा। अक्कुन भनिया बग्गे आदिवासीर नम्है देश ती उरखर की बाहरी देश नू हूँ नलख नना लगनर। और अबड़ा नलख नन्ना ती नम्है देश गे हूँ फायदा मनी और जे भी नलख नना कानर अन्नेर गे हूँ फायदा मनी। और दूसरा अड्डा केरर होले आदिवासी आलर मल सिखरओर से कत्था मल्ला। आर अस्ता जे आर ही भाषा, आर ही ओन्ना मोख़ना, अत्तना पुंदुरना, आर ही सोच विचार, आर ही एन्दरन दव बअनर, एन्दरन मल दव बअनर, एन्दरन अपना जिंदगी आदिवासी आलर उर्मी अड्डार कुद्दा लगनर, काला लगनर। और हुरमी ती खास कत्था हिके कि अक्कुन धरम ही नामे ती आदिवासीर ही मझी नू झगड़ा झट्टी मना लगी। तो धरम ही नामे ती लड़ना कत्था हिके का मल्ली, खास करके का झगड़ा झट्टी मन्ना ईद मलदव कत्था हिके। लेकिन अक्कुन नाम एरादत कि छत्तीसगढ़ नू, झारखंड नू एन्दरा मना लगी, असम नू गुट्ठी एन्दरा मना लगी, का उत्तरा पूर्वोत्तर भारत नू जे भी आदिवासी रअनर, खासी गारो गुट्ठी रअनर, का नागा आदिवासी रअनर, अतरा पूर्वी भारत नू जे भी झगड़ा झट्टी मंजा, मणिपुर गुट्ठी नू नाम ईरकत कि एकासे झगड़ा झट्टी मंजा। तो आदिवासीर ही ओन अड्डा ती मल ओक्कना ती, दोसरा दोसरा अड्डा काला काला ओक्का और अस्ता कत्थन मेना कि अपना एड़पा नू बरा की झगड़ा नना, एन्ने झगड़ा झट्टी नन्ना, ईद मलदव कत्था हिके। अक्कुन नामिम ईरकत कि अक्कुन ये राँची नू एकसन की नम्है धरती आबा बिरसा मुंडा सी जे जना, एकसन कबुर गुट्ठी रई, अस्ता ख़ल्लन अक्कुन हड़पा गे एकासे नना लगियर। तो असन चीरो झंडी गड्डर के असन ख़ल्लन बछाबअना ही नलख नंजर, लेकिन चीरो झंडी ही कोई दोसरार गे महत्व मा बुझारी। एन्देर कि चीरो झंडी आदिवासी आलर गे आद ओन्टे सरना ही प्रतीक अक्कुन मंजा केरा। आ झंडी ही महत्व बहुत बग्गे रई। तो आ झंडन गड्डका रहचर असन ओन्टे एन्देर आली रहचकी चाद बरचा की हनी दा चड्डा के अदिन एसन हिबड़ेचर। तो एन्ने गुट्ठी नलख मनी बा। लेकिन एन निमन एन पहले हूँ तेंगा लिक्कन कि आदिवासी आलर गे दोसरा दोसरा आदिवासी समुदाय ता आलर गने ओक्कना इजना आर ही संस्कृति, आर ही दव मलदव चीजन अख़ना हिके और इत्तु ती नम्है मझी नू जे ताकत बनी मला आद बहुत बग्गे मनी काली। तो एन कुँड़ुख़ नू वीडियो कमदन, निमा गे एकासे लग्गी नखना अदिन नीम तिंकादर बहुत एंगन कि कुँड़ुख़ नू बहुत अच्छा लग्गी। तो कुँड़ुख़ नू लाइव एरा गे हूँ एन प्रयास नन्दन, लेकिन एंग्है उतना लाइव नना गे फुर्सत मा ख़क्खरी, तनिक दोसरा दोसरा काम नन्दन, औंगे एन तनिक पोल्दन हूँ बा। खास करके एंग्है गुसन अख़आ बेद्दनर आलर कि नीन एन्देर नलख नन्दय। तो एन खास करके एन खेती बाड़ी हूँ नन्दन और एन लूरकुड़िया नू पढ़ाबअदन हूँ ख़द्दारिन। तो इबड़ा इबड़ा दो तीन ठो नलख नन्दन एन, और वीडियो एन बहुत पहले ती कमआ लक्कन, और वीडियो एन एन्देर कमआ शुरू नंजकन, एन्देर कि कुँड़ुख़ भाखा कछनखरू आलर एंग्है कम से कम कुँड़ुख़ भाखन मेनोर की आर कम से कम प्रेरित गुट्ठी मनोर और बढ़िया आर गे हूँ तम्है जे सोच विचार जे रई मला, अबड़ा नू आर ही असर मनो और कुँड़ुख़ भाखा ही प्रति का कुँड़ुख़ समाज ही प्रति का आदिवासी समाज ही प्रति आर ही प्यार दुलार संघरा आर ही परदो। एन्ने बाचकन कि एन कुँड़ुख़ भाखा नू वीडियो कमआ शुरू नंजकन बा। और खास करके मनोरंजन ही तौर तरीका ती एन कमआ लक्कन, एन कभी लाइव नना गे तनिक बल्ला लक्कन एन। औंगे एन लाइव गुट्ठी बहुत कम बरआ लक्कन बा। लेकिन नीम तेंगा कि निमा गे कुँड़ुख़ भाखा नू, अपन भाखा नू वीडियो एरा गे, का लाइव एरा गे, का मैसेज एरा गे, एकासे लग्गी नखन, अदिन नीम तेंगके। और एन ईरा मेन बआ बेद्दन एन निमन कि जे भी आलर एसान किम हूँ आदिवासी रअदर, नीम जमुर दव लेखे रअके और एकदम कोड़े रअके और कोड़हे गा नीम अपन समाज गने जुड़ुरका रअके, एन्देर कि समाज गने जोड़ना, एक दूसरर गने जोड़ना, ई दव कत्था हिके। और ई कत्थन हूँ ध्यान ननके कि आदिवासी आलारिन ने तहें जोड़आ लगनर, ने तहें तोड़आ लगनर। जोड़रोत होले नाम बग्गे मनोत और नम्है सवांग हूँ बग्गे मनो, और अगर नाम समाज ही रूप नू अगर सिखरोत होले और हूँ बढ़िया मनो। जीटी सीरीज ऑफिशियल ईस शायद ही बास की, हाँ, जीटी सीरीज ऑफिशियल ईस तहें दिल हूँ चिअस एन, तहें दिल चिअदन एन। हाँ, तो और कमलेश, एन इन्नेला असन फेसबुक नू खास करके कुँड़ुख़ पीपल ओन्टे चैनल रई है। फेसबुक नू एका लोगो हन्नी यूट्यूब नू रई मला, असन फेसबुक नू हूँ रई, और फेसबुक नू रई अदिम असन हन्नी इंस्टाग्राम नू हूँ रई। तो एन ई कत्थन तेंगा केरका रहचकन कि एन इन्नेला कमेंट नना, मैसेज ही रूप नू असन एन लिखादन कि एदा लगदन कि आलर एन्दरा एन्दरा कमेंट नन्नर। तो अबड़ा कत्था नू आलर बहुत बग्गे प्रतिक्रिया नना लगनर। और एन ई कत्थन एन मेना लेकिन असन कि निमा गे ई कमेंट जे नना लगदन मला, कमेंट नना एन लिखादन कि एदादन निमन, तो निम्है दिमाग नू एकासे सोच बरआ लगी अबड़ा नीन तेंगके। तो ई कत्थन की असन एन तेंगा केरका रहचकन। तो एन्ने लेखा असन बहुत बग्गे हन्नी कत्था बरई बा। और नीम अख़दर ख़ान कि जेतना भी आलर नीम सोशल मीडिया नीम चलाबअदर मला, जमर अख़दर ख़ान कि जे भी नीम असन एन्दराम हूँ अपना विचार नन असन लिखोर, चाहे तो फोटो सजोर, चाहे तो वीडियो सजोर, होले असन हन्नी आलर ही बहुत बग्गे प्रतिक्रिया बरई। अगर ऐसे मैसेज सजके चिके, होले असन आलर निंग्है गने झगड़ा लग्गा हेलरोर। असन आलर सोचना बुझुरना नर अम्बर की झगड़ा लग्गा हेलरनर। तो एन्ने कत्था मनी बा। तो बहुत बग्गे आलर एंगन हूँ एन्ने बअनर कि नीन जे भी सोशल मीडिया नू बरदय, नीन पैसा कमाबआ गे चाहे तो फेमस मना गे बरदय। हाँ, तो पैसा कमाबआ और फेमस मना आद ओन्टे दूसरा कत्था हिके। और खास करके कत्था हिके कि जे सोशल मीडिया रई मला, ई सोशल मीडिया ही इस्तेमाल नीन अगर अपना समाज ही भलाई गे नन्दय होले बहुत अच्छा मनी आद। औंगे समाज ही भलाई गे नन्ना का आलारिन दव डहरे एदआ गे का दव विचार नन पैदा नना गे सोशल मीडिया ही इस्तेमाल नन्ना, ईद बहुत बढ़िया कत्था हिके। लेकिन अगर सोशल मीडिया ही इस्तेमाल अगर नेकन किम झगड़ा नन्ता गे, आलारिन बेवकूफ कमआ गे, का आलार ही मझी नू अंधविश्वास फैलआ गे, पाखंड फैलआ गे, का जातिवाद फैलआ गे, ई नलख गुट्ठी गे नन्नर मला, ख़ने जे भी सोशल मीडिया रई मला, आद बेकार हिके तेंगादन एन। पैसा कमाबआ गे बरदय। मला, मला, एन पैसा कमाबआ गे इसन मा बरदन एन। एंगन पैसा कमाबआ गे अलग हन्नी नलख नन्दन एन। अदी आ नलख रई इसन एन पैसा कमाबआ गे मा बरदन एन। अगर नीम पैसा ही बारे नू गुट्ठी मेनोर होले एन तेंगना चिदन एन कि 6 महीना नू एंगा गे का 7 का 10 महीना ही ख़ोख़ा नू एंगा गे पैसा बरई तेंगादन एन। तो सोशल मीडिया ती एंगा गे पैसा हर महीना एन्ने गुट्ठी मल बरई। भले इसन सब्सक्राइबर बहुत बग्गे रअनर और फेसबुक नू फॉलोअर हूँ बहुत बग्गे रअनर, लेकिन पैसा इस्ते गे एंगा मा बरई, पैसा बहुत उल्ला नू बरई है सब। अक्कुन एरे होले केरका महीना का, हाँ, केरका ती अत्तु पहले ता महीना नू पैसा बरचकी चिअनम 10,000 रुपया बेसे, आद हूँ 6 महीना ख़ोख़ा तेंगादन। तो एन्नेम लेखे 10,000 रुपया, कम से कम 10,500 रुपया, 10,600 रुपया, एन्ने गुट्ठी मनी, साल मनी काली चाहे तो 6, 7 का 10 महीना मनी, ख़ने ओंघोन बरई, तो साल नू ओंघोन बरई। तो इदिन ने मानी में निमन एन सही कत्था तेंगदन एन। औंगे जे भी आलर एंगन बअनर कि फेमस मना एका पैसा कमाबआ गे बरचकादस, तो एन्नम के सोचआ गे, एन्नम के सोचआ गे। तो कत्था इदिम हिके कि नम्है एंग्है जे भी एन विचार एन तेंगदन एन इसन एकअम हूँ रई। कुँड़ुख़ भाषा नू तेंगदन एन। अगर नीम चाहोर होले एन हिंदी भाषा नू एन कमओन पकेस, लेकिन बग्गे आलर ही इच्छा रई कि कुँड़ुख़ भाषा नू अपना रई, हिंदी नू बहुत बग्गे चैनल रई, एन्ने बअना हूँ रई बा। और एंग्है हूँ एन्ने ईरकादन एन कि कुँड़ुख़ भाषा नू चैनल बहुत कम रई। एन सोचदन कि और हूँ आलर जे सोशल मीडिया नू रअनर मला आर कुँड़ुख़ भाषा नू ओन्दरअर की बरओर मला होले बहुत बढ़िया मनो पकेस। और एरा लगदन कि अक्कु गा बहुत बग्गे कुँड़ुख़ चैनल हूँ बरआ लगी, इंस्टाग्राम नू बरआ लगी, फेसबुक नू हूँ बरआ लगी, यूट्यूब नू हूँ काफी कुँड़ुख़ चैनल बरआ लगी। तो एन्ने नू बहुत बढ़िया हन्नी रई बा। तो इसन मंजुला लकड़ा ईद लिखआ लगी, कभी-कभी लाइव जरूर आइएगा। हाँ, हाँ, नीन सही बआ लगदिन। कभी-कभी लाइव बरना हिके। और मंजुला लकड़ा मुन्धारे लिखी कि सोशल मीडिया का प्रयोग सही बातों के लिए ही होना चाहिए, क्योंकि गुमराह करने और गलत बुझने वाले भी बहुत हैं। हाँ, इद सही हिके। सोशल मीडिया ही इस्तेमाल सही तरीका ती मन्ना हिके। एन्देर की इसन गलत बुझरू आलर और गुमराह ननू आलर हूँ बहुत रअनर। औंगे एकअम हूँ चीज बरई मला, निमा गुसन अदिन नीम सोच समझ करके आ चीजन नीम मेनके और अदिन नीम छाँट करके अपना तर्क बुद्धि विवेक विज्ञान ही इस्तेमाल ननके कि अदिन तनिक फिल्टर ननके कि ई सूचना एस्ते की बरचकी रई और ई सूचना ही उद्देश्य एन्दरा हिके, इबड़ा गुट्ठिन अख़ना हिके और ई कत्था ही नम्है समाज के का व्यक्तिगत एन्दा बग्गे इबड़ा गुट्ठिन अख़ना हिके। तो एन निमा इरा में तेंगा लक्कन कि सोशल मीडिया ती पैसा गुट्ठी बरई। हाँ, बरई, 6 महीना, 10 महीना गुट्ठी नू बरई, साल नू ओंघोन बरई। तो एन पैसा कमाबआ गे एन दूसरा नलख नन्दन एन। तो नीम अख़दर नखन कि पैसा कमाबआ गे आलर मने रकम ही नलख नन्नर। तो एन लगभग एन ढेर देरी गुट्ठी अक्कुन लाइव एन बरचका रअदन एन। और ओंघोन ओंघोन बरदन एन। इन्ना फेसबुक नू मा मंजा, ख़ने एन इसन यूट्यूब नू एन बरचकन। तो निमा गे कुँड़ुख़ कत्था गुट्ठी एकासे लग्गिया, अबड़ा गुट्ठी नीम मानिम कमेंट नन्दर की तेंगदर, और एन अर्जी नन्दन एन निमन कि मानिम नीम कुँड़ुख़ कत्था गुट्ठी एकासे लग्गी, कुँड़ुख़ नू वीडियो गुट्ठी एरा गे निमा गे एकासे लग्गी अपना भाषा गुट्ठी, अबड़ा नीम मानिम तेंगके। और एन प्रयास नन्दन कि एन हिंदी गुट्ठी जितना भी चैनल रई बना, अबड़ा गुट्ठी नू एन मेन्दन एन। अलग-अलग चैनल, साइंस चैनल गुट्ठी रई, हिस्ट्री चैनल गुट्ठी रई, अबड़ा गुट्ठिन मेन्दन एन। और एंग्है ओन्टे शौक रई कि एन फिल्म गुट्ठिन मा एरदन एन, बहुत कम एरदन। तो आदिवासी समाज ता आलर अक्कुन इदा रोपा गुट्ठी मुंजोर बा, और अक्कुन रोपा मुंजकत के ख़ोख़ा निम्है एकदम है सांस्कृतिक कार्यक्रम गुट्ठी चलरआ हेलरो बा, असन एकदम मानिम जमर कालके, और बरना उल्ला नू 9 अगस्त रई तेंगादन एन। इन्ना नेला नू ई महीना बितरा लगी, बरना महीना नू 9 अगस्त रई वर्ल्ड इंडिजिनस डे, है ना, विश्व आदिवासी दिवस। अउला मनो, अउला होरमर जमरिन एक दूसरारिन नीम मुबारक चिके, एकदम खुश ननके, और दूसरार गने नीम संगे मिले ओक्के, छोटे छोटे मीटिंग गुट्ठी हूँ ननके, कछनखरके, असन सांस्कृतिक कार्यक्रम गुट्ठी, आयोजन गुट्ठी मनो, असन नीम मानिम कालके। तो निमन होरमारिन इन्ना लाइव नू जोड़रआ गे एन जमारिन और होनेन जोहार अरा जय मूल निवासी बअदन और निमन होरमारिन दव लेखे रअके बअदन और असरा नन्दन एन कि होरमार दव लेखे रओर। तो निमन और होन जमोरिन जोहार अरा धइन।